असां हलंदासीं साईं अकबर लगारी साहब ॾे। अकबर लगारी साहब जीअं ममताज़ साहब अॻु में हिकिड़ो कमेंट ॾिनो कंहिं ॿी गैदरिंग में त तव्हां टिनि नाविल निगारनि में हिकिड़ो नक़ाद वेठो आहे ऐं उहो नक़ाद बि ख़ासि तौर ते नाविलनि जो नक़ाद। असां ॾिसूं था त अकबर साहब पंहिंजे ज़ाती गुफ़्तगू में बि खोड़ सारनि नाविलनि जो ज़िक्र कंदो आहे। उहे नाविल न सिर्फ़ु सिंध में लिखजंदड़ पर हिंदुस्तान में लिखजंदड़ नाविल बि ऐं ॿियनि ॿोलियुनि जा नाविल बि अकबर साहब वटि वञिबो आहे त टेबल ते उहो नाविल कोई न कोई पियो हूंदो आहे, उनजो ज़िक्र निकिरंदो आहे। त अकबर साहब तव्हां मुसलसिल लिखंदा बि रहिया आहियो, जॾहिं बि तव्हांखे वक़्तु मिलियो आहे मुख़्तलिफ़ अख़बारुनि रिसालनि में तव्हां नाविलनि ते तज्ज़िया बि लिखो था ऐं तव्हां गुफ़्तगू में बि रू रिआयत नथा कयो। इन करे असां चाहींदासीं त हिकिड़ो त पहिरियों तव्हां इहो ॿुधायो त असां वटि सिंधी में जेको नाविल लिखिजी रहियो आहे तव्हांजी गहरी उन ते नज़र आहे त जेके दुनिया जे अंदरि ट्रेंड्स नाविल जे हवाले सां तब्दील थियनि था उन्हनि खे असां वटि के सिंधी नाविल निगार बि आहिनि जेके फॉलो कनि। महिरबानी। तव्हां चयो त हे टिनि नाविल निगारनि में आउं अकेलो वेठो आहियां, नक़ाद हे टई नक़ाद बि अथव। हे नाविल निगार बि आहिनि, नक़ाद बि आहिनि जी हा। ऐं ॾाढा ख़ौफ़नाक नक़ाद बि आहिनि। तंहिंजे करे असां 4 ॼणा आहियूं ऐं 4 नक़ाद आहियूं। अॼु ॾिसो बैन अल-अक़वामी ट्रेंड जेके आहिनि नाविल में, जेकॾहिं आउं तव्हांखे रुगो तड़ तकड़ में 200 सालनि जो ट्रेंड ॿुधाए वञा नाविल में जी हा। त गोथिक नाविल आहे, रियलिज़म आहे, सोशल रियलिज़म आहे, मॉडर्निस्ट आहे, पोस्ट स्ट्रक्चरलिस्ट एंड पोस्ट मॉडर्न आहे। मेन इहे आहिनि। उनखां पोइ वरी हिननि जूं ब्रांचिस आहिनि जेके असां वटि जेको बि लिटरेचर तक़रीबन पाकिस्तान ठहिण खां पोइ आयो आहे। पाकिस्तान ठहिण खां पहिरीं वारा जेको त चाहे शाइरी हुजे चाहे अफ़सानो नाविल हुजे त उन्हनि जा कुझु मौज़ू ऐं ट्रेंड्स ॿिया हुआ। लेकिन पाकिस्तान ठहिण खां पोइ जेको वॾो मेन ऐं अहम ट्रेंड रहियो आहे बैन अल-अक़वामी, उहो उनजो असरु असांजो रहियो आहे तरक़ी पसंदी जो। जी हा। तरक़ी पसंदी माना अदब में जेकॾहिं ॾिसे त उहो आहे समाजी हक़ीक़त निगारी। सही। सोशल रियलिज़म। सही। सोशल रियलिज़म जो हिकिड़ो वॾो चंक जेको आहे असांजो पाकिस्तान ठहिण खां वठी इवन 1990 ताईं इन जो तमामु घणो असरु रहियो आहे। सही। सोशल रियलिज़म जो। सही। 1990 खां पोइ सन 2000 ताईं त नाविल त तमामु घटि लिखियो वियो आहे, थोरो घटि लिखियो वियो आहे। पोइट्री बि जो बि जीअं शेख अयाज़ साहब जो दौरु हो 90 ताईं हिकिड़ो, 90 खां पोइ तब्दील थियो आहे, ॿियो थियो आहे। ईअं फिक्शन में बि तब्दीलियूं आयूं आहिनि सोवियत यूनियन जे टुटण खां पोइ। जिन ममताज़ साहब हवाला ॾेई विया 2-3 राइटर्स जा जेके मॉडर्निस्ट हुआ। मॉडर्निस्ट राइटर जेके आहिनि असां वटि 70s ऐं 80s में अची चुका हुआ, लेकिन उहे सिर्फ़ु थोरा हुआ, ॿ टे हुआ। जी। ऐं उनखां पोइ वरी इहे सन 2000 खां पोइ असां वटि मॉडर्निस्ट राइटर्स जो कुझु तइदादु वधणु लॻो आहे। ऐं पोइ असां ते जेको समाजी दबाव हो पॉलिटिकल पार्टीज़ जो बि ऐं पॉलिटिकल वर्कर जो बि दबाव हो त न तव्हां सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु तरक़ी पसंदि पॉइंट ऑफ व्यू खां ऐं सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु समाजी हक़ीक़त निगारी खां लिखो। ऐं जेकॾहिं उनखां ॿाहिरि केरु लिखंदो हो त उन ते हिकु त मञता कोन मिलंदी हुनखे ऐं ॿियो हुन ते तनक़ीद थींदी हुई, शदीद तनक़ीद थींदी हुई। इवन रसूल बख्श पलीजो साहब या ॿियनि उन्हनि ते शदीद तनक़ीद कई जिन माण्हुनि समाजी हक़ीक़त निगारी खां लिखी निकिरी ॿिए हंधि लिखण जी कोशिशि कई। पर इहो दबाव सन 2000 ताईं ख़तमु थी वियो। हाणे बि समाजी हक़ीक़त निगारी ते लिखिजे पई, लेकिन हाणे कहाणी में, शाइरी में, जंहिंखे सवली सिंधी में, हालांकि इहे टर्म्स ऐं नथो मञा को अदब बराए अदब या अदब बराए ज़िंदगी या अदब बराए सियासत, इहे को टाइट कंपार्टमेंट कोन्हनि। शाह लतीफ़ वटि बि ॿई टई शयूं आहिनि। इहे त ईअं जेको आहे जंहिंखे आम तौर ते रद्द कयो वियो त अदब बराए अदब आहे, हालांकि ईअं कोन्हे। पर इहो सन 2000 खां पोइ इन जे लिखण में बि घणो इज़ाफ़ो आयो आहे। हाणे जेकॾहिं असां अख़्तर हफ़ीज़ जे नाविल खे पकड़े वेही रहूं त बाबा हिन नाविल खे असां इन करे रिजेक्ट कयूं जो हिन में समाजी हक़ीक़त निगारी कोन्हे। त हाणे नाविल्स जा ट्रेंड तब्दील थी चुका आहिनि दुनिया में। नाविल अलाए कहिड़ियुनि कहिड़ियुनि शयुनि ते, जीअं अख़्तर हफ़ीज़ जे नाविल तां मूंखे वरी मूं जेको वबा जो तमामु वॾो नाविल जेको सारामागो जो, जंहिं मां तमामु घणो मुतासिर आहियां, ब्लाइंडनेस आहे, मूंखे वरी उहो यादि थो अचे।
त कीअं जेको आहे उन वबा जो असरु वरितो ऐं कीअं हुन वबा ते एॾो शोरा आफ़ाक़ नाविल लिखी छॾियो ऐं उनजो कोविड जे ज़माने में असां वटि उहो ट्रेंड अची वियो त उन हालात हाज़िरा खां सिंधी अदब जो हिकिड़ो सिंधी राइटर जो हिकिड़ो वॾो अलमियो इहो रहियो आहे त हू मौजूदा ट्रेंड जेको दुनिया जो हलंदड़ हूंदो आहे उनखे छॾे हू 40 साल पहिरें वारे ट्रेंड ते हलंदो आहे। पर हाणे ईअं शायदि न आहे। हाणे ईअं न आहे। हाणे मीडिया जे करे कंप्यूटर जे करे पढ़ण जे करे पढ़नि बि था राइटर। हाणे त अंग्रेजी पढ़ण वारा घणा थी विया आहिनि। अॻे अंग्रेजी घटि माण्हुनि खे ईंदी हुई। असांजे अदीबनि खे अंग्रेजी घटि ईंदी हुई त पोइ हू उर्दू मां पढ़ंदा हुआ। उर्दू वारनि वटि को ट्रेंड ईंदो पोइ असां वटि ईंदो। असां वटि हिकिड़ो ई ट्रेंड हलियो पिए 1950 खां वठी। उनखां पोइ जिन राइटरनि लिखणु शुरू कयो उहो ट्रेंड बि यूरोप में 40 साल पहिरीं ख़तमु थी चुको हो। हींअर जेको असां वटि मॉडर्निस्ट लिटरेचर ई कोन थो लिखियो वञे, तमामु घटि लिखियो पियो वञे, उते पोस्ट मॉडर्निज़म पोस्ट स्ट्रक्चरलिज़म ऐं पोस्ट मॉडर्निज़म जा नज़रिया अची चुका आहिनि ऐं उन्हनि ते नाविल लिखिया वञनि पिया दुनिया में। पर हाणे जो राइटर सुञाण आहे, उहो पढ़े थो कुझु, सभु न, कुझु जेके पढ़नि था उन मां मुस्तफ़ीज़ थियनि पिया, उहे लिखनि पिया। हिननि ॿिन्ही नौजवाननि जा जेके नाविल आया आहिनि इहे बिल्कुलु मुख़्तलिफ़ आहिनि। इहे सभिनी ट्रेंड्स खां मुख़्तलिफ़ आहिनि। पर ही सिर्फ़ु 2-4 ॼणा माण्हू आहिनि जिन जा 2-4-5 माण्हू हूंदा जेके थोरो मुख़्तलिफ़ लिखनि पिया। बाक़ी घणा त जेको आहे उहो पारूथो भत पिया खाइनि खीर विझी। इहो हथु अची वई आहे हुननि खे तारिक छा नालो आहे। इहा ॻाल्हि मौज़ूआती हवाले सां था कयो या टेक्निक जे हवाले सां या मजमूई तौर ते? ऐं सभिनी हवालनि सां कयां थो, हिकिड़ो हिकिड़ो करे तव्हां घणा पर नालो मूंखे यादि करायो। छा तारिक पूरो नालो? तारिक आलम अबड़ो जो जेको नाविल आहे उनखे जीअं उठ या में खाई वरी ओगल वराईंदी आहे न, ओगर वराईंदी आहे न, उनखे साॻियो चॿाड़े चॿाड़े वरी पेश पिया कनि। ऐं सभु जेके इहे वर्सिटी नाविल लिखनि पिया उहो हिकु त उन तां तमामु घणो मुतासिर आहिनि। नंबर 2, सभु लिखण वारा मर्द, नाविल लिखण वारा सभु मर्द, छोकिरा यूनिवर्सिटी जा। ऐं इन्हनि छोकिरनि जी नज़र में छोकिरियूं सभु बेवफ़ा आहिनि। जेके बि नाविल ॾिसो इन्हनि जा सभिनी जा 8 नाविल त कैंपस मुंहिंजी नज़र मां गुज़री चुका आहिनि। हिकु ॿ वरी ममता साहब ॿुधाईंदो त कहिड़ा आहिनि बाक़ी रहियल? 8 खां मथे आहिनि। 8 खां मथे आहिनि। 8 त मूं पढ़िया आहिनि पर हाणे हिमत बि हुजे न एतिरी मूं में, एतिरी हिमत हुजे न जो पढ़ी सघां। 8 पढ़िया आहिनि, 8 में छोकिरियूं बेवफ़ा। तारिक इहो ट्रेंड विझी वियो त 2 छोकिरियूं आहिनि हुन ड्रामे में, 2 बेवफ़ा। त हाणे छोकिरा चवनि था असां बि छो। हाणे आऊं चवां थो यूनिवर्सिटी जूं प्रोफेसर छोकिरियूं वेठियूं आहिनि, उन्हनि खे चवां थो तव्हां नाविल लिखो सभिनी मर्दनि खे बेवफ़ा करार ॾियो। ऐं तव्हां इहो बि लिखो त 5-7 छोकिरा हर क्लास में अहिड़ा हूंदा आहिनि जेके रुगो नूस छोकिरियुनि जे पोयां कंदा आहिनि। तव्हां उन्हनि ते बि लिखो। छोकिरा रुगो नाविल लिखनि था, छोकिरा रुगो इहो नाविल लिखनि था त छोकिरियूं बेवफ़ा। अड़े बाबा यूनिवर्सिटी में तूं पढ़णु आयो आहीं, तूं आहीं बदीन जो, छोकिरी आहे कंबर जी, तो इहो पुछियो ई कोन हुन छोकिरी खां त तुंहिंजो ॻोठ में मंगणू त कोन्हे थियल, या छोकिरी इहो हुन खां पुछियो कोन त तुंहिंजो ॻोठ में नालो त कोन्हे थियल। 4थे साल आख़िरी जॾहिं अलविदाई मौसम थींदी आहे, डॉक्टर मुबारक लिखंदो आहे हुन ते मज़मून अलविदाई मौसम। अलविदाई मौसम में ख़बर थी पए त छोकिरी जो मंगणू थियल आहे ऐं छोकिरो जेको बदे में वेठो आहे थियो। उनखां पोइ रोई मोकिलाइनि था, नाविल ख़तमु। सभिनी में इहो ट्रेंड। यार 4 साल जेको कयो था कचहरियूं, कम अज़ कम इन्हनि ते मौज़ूअनि ते त ॻाल्हायो। इहो उल्थो आहे, इहा रिपीटेशन आहे साॻे जी। नयूं शयूं पढ़ो, दुनिया में छा लिखे वियो। तव्हां इशिगुरो खे पढ़ो। तव्हां हाणे यार नाला विसरंदा था वञनि, मूंखे यादि कराईंदा वञो। इहो कहिड़ो आहे? मोराकामी। इहे हींअर आहिनि, उहे लिखनि पिया। एलिफ शफ़क़ खे पढ़ो, क़ुरान पामोक खे पढ़ो। इन्हनि जा अफ़साना बि आहिनि, इन्हनि जा नाविल बि आहिनि। कम अज़ कम भला उल्थो बि करिणो आहे त को फस्ट हैंड त कयो, को सुठी शइ जो त कयो। नकुल बि कयो त कंहिं सुठी शइ था कयो। न उन्हनि नाविलनि तां नकुल कनि, उर्दू वारनि तां नकुल कनि। असां वरी जेको लातीनी नाविल आहे, असां वटि कंहिं माण्हू पढ़ियो न हुजे, सम्झो बि न हुजे ॻाल्हि खे, गार्शिया मार्कुस हीअं चयो, गार्शिया मार्कुस हीअं चयो, गार्शिया। अड़े बाबा गार्शिया मार्कुस खे सम्झो ई। गार्शिया मार्कुस लिखियो स्पेनिश मां आयो, अंग्रेज़ी में मां आयो, उर्दू मां तर्जुमो थियल, उहो तो पढ़ियो आहे, तो ख़बर ई कोन्हे गार्शिया मार्कुस जो स्टाइल छा आहे। कम अज़ कम भला तूं अंग्रेज़ी में त पढ़। सो हाणे जेके तव्हां चयो न ट्रेंड जे हवाले सां, मौज़ू बि साॻियो, ट्रेंड बि साॻियो, लफ़्ज़ियात बि साॻी, लफ़्ज़ बि साॻिया, छोकिरियूं बेवफ़ा बि साॻियूं, नाला बि साॻिया। केतिरनि ड्रामनि जा, केतिरनि नाविलनि में किरदारनि जा नाला बि मिलनि था हिक ॿिए सां। हाणे वरी ॿियो सुवालु। वॾी महिरबानी साईं अकबर लगारी साहब।
असां वटि त इवन हाणे ताज़ो जॾहिं सोशल मीडिया ते तव्हां दोस्तनि ॾिठो हूंदो त नाविल लफ़्ज़ ते बि डिस्कस थिए थो त नाविल लफ़्ज़ किथां आयो आहे, अंग्रेज़ीअ जो आहे या इतालवी जो आहे या कहिड़ी ॿोलीअ जो आहे। त ज़ाहिर आहे असां वटि हिकिड़ी बुनियादी शयूं बि डिस्कस थियनि थियूं। अकबर साहिब खां मां इहो पुछणु चाहींदुसि त छो त नाविल जे हवाले सां तव्हांजो इहो राय बि रही आहे त हिकिड़ा नाविल जेके आहिनि उहे नाविल जे नाले में नाविल आहिनि, पर उहो असल में उन में नाविलपणो कोन्हे को। यानी के नाविल अहिड़ा आहिनि जेके तमामु सुठियूं रिपोर्टूं या थीसिस त आहिनि, पर उहे नाविल कोन्हनि के। तव्हां इन ॻाल्हि जो बि इज़हार कयो आहे, त मां चाहींदुसि त ख़ासि तौर ते सिंधी नाविल जे हवाले सां EM फास्टर जा ॿुधायल जेके भला बुनियादी जेके आहिनि माण मापा, उन्हनि ते केतिरे क़दुरु पूरो अचे थो असांजो सिंधी नाविल। महिरबानी। कुझु असांजा नाविल अहिड़ा आहिनि जेके EM फास्टर वारा जेके मयार मुक़ररु कयल आहिनि या जेके रिक्वायरमेंट हुन ॿुधायूं आहिनि उन जे हिसाब सां फॉर्मूला जे हिसाब सां बिल्कुलु ठीकु आहिनि। EM फास्टर जिन शयुनि जो ज़िक्र करे थो, जिन शयुनि ते ज़ोर ॾिए थो, उहे सभु शयूं मौजूदु आहिनि, पर नाविल में चस कोन्हे, मज़ो कोन्हे। इन करे जो जेका मुमताज़ साहिबु ॻाल्हि कई उहा तख़लीक़ियत कोन्हे, उहा तख़युल कोन्हे, हिकिड़ो फार्मूला टाइप आहे, हिकिड़ी उहा शइ। ॿिए पासे वरी जेको तव्हांजो पहिरियों सुवालु त नाविल पढ़े खां अलावा ॿियूं शयूं, असां सिंधी माण्हू आहियूं ॻाल्हियुनि जा गहीर, असां कचहरी जा कोॾिया आहियूं न। असां वण जे हेठां खटु हुजे, हुको हुजे, पोइ सुबुह खां वठी हिकिड़ी किसो शुरू कबो मूमल राणे जो, ख़तमु कबो ससुई पुनूं ते। मूमल राणो हुयो किसो ख़तमु, उहो एंड किथे थियो उन असांखे ख़बर ई कोन्हे। असां नाविल लिखणु वेहूं था, उन में सीनियर जूनियर जी तफ़रीक़ कोन्हे। किन जूनियर्स ॾाढा सुठा नाविल लिखिया आहिनि ऐं किन सीनियर ॾाढो बोड़ हारियो आहे ऐं हारीनि पिया अञा ताईं बि। तंहिं करे इहा तफ़रीक़ कोन्हे सीनियर जूनियर जी। चढ़ूं जहाज़ में था, लहूं साइकिल ते था। हा, त उन में असां नाविल लिखण जे लाइ वेहूं था, पर असांजो अंदरि जो जेको किस्सा गो न, पर दास्तान गो आहे न, उहो विच में अची थो वञे। चए थो छॾ नाविल खे, पहिरीं हीअ ॻाल्हि लिखीसि। कचहरी में ॻाल्हि मां ॻाल्हि निकिरंदी आहे, पोइ ॿी ॻाल्हि, पोइ टी ॻाल्हि। असां नाविल लिखण जे लाइ वेहूं था, तारीख़ लिखी था छॾियूं। असां नाविल लिखण जे लाइ वेहूं था, असां सेमिनार करे था छॾियूं। असां नाविल लिखण जे लाइ वेहूं था, असां हिकिड़ी सियासी सूरत हाल, सियासी तहरीक उन में पैदा करे था छॾियूं। इहा ख़बर असांखे हुजणु खपे त असां लिखूं छा था। जेको जेनर आहे उन जेनर जी जो जेको रूह आहे, असां उन रूह जे मुताबिक़ त असीं कमु कयूं। जेकॾहिं 200 सुफ़नि जे नाविल में, तव्हांजे 200 सुफ़नि जे नाविल में 10 सैकड़ो यानी 20 सुफ़ा हेॾां होॾां जो अकेडमिक शयूं अची वियूं, तारीख़ अची वई, जोग्राफी अची वई, हितां हुतां जूं ख़बरूं अची वियूं हलियूं, त ठीकु आहे। पर हिन में जेकॾहिं 200 सुफ़नि जे किताब में 100 सुफ़ा तव्हांजा तारीख़ ते अची वञनि, या विकीपीडिया पढ़ी उहा इंफॉर्मेशन ॾेई छॾियो। किरदारु नाविल में छा थींदो आहे या उअं ई अदब में, जेका शइ तव्हां माण्हुनि खे ॿुधाइणु चाहियो था उहा करे ॾेखारियो, चई न ॿुधायो, करे ॾेखारियो। असांजा दोस्त करे नथा ॾेखारीनि। असांजा दोस्त कंदा हीअं, असां 4 ॼणा वेठा आहियूं न, नाविल में अहिड़ी सिचुएशन थी थिए, 4 ॼणा चांहि जे कोप ते मिलिया, पोइ हुन ही ॻाल्हि कई, पोइ हुन ही ॻाल्हि कई, पोइ हुन ही ॻाल्हि कई, जवाब में वरी हुन कई। तव्हां ॾिसो बिल्कुलु हिन सिचुएशन जो फॉर्मेट तव्हांखे इलाही नावलनि में मिलंदो। इहा वरी ख़ल्क वेठी आहे, हिकिड़ो माण्हू हितां ॻाल्हाए पियो, सेमिनार थिए पियो। अरे बाबा, सेमिनार, कचहरियूं, इन क़िस्म जूं शयूं नाविल जो हिसो न आहिनि। उहे वरी हुन खे, त इहे ॿिन्ही शयुनि जो प्रॉब्लम आहे।